बेशक अज्ज अस तंगियै च आं, बेशक अज्ज अस तंगियै च आं, बेशक अज्ज अस तंगियै च आं, पर असें अग्गें बधदे जाना ऐ, असें अग्गें बधदा जाना ऐ। अंतर्राष्ट्रीय मातृभाशा दे ध्याड़े उप्पर सारें गी लक्ख लक्ख बधाइयां, सारें गी लक्ख लक्ख बधाइयां। द'ऊं लाइनां इस मौके उप्पर। आओ रलियै खुशी मनाई लैचै, आओ रलियै खुशी मनाई लैचै, एह् ध्याड़ा आया ऐ। आओ रलियै खुशी मनाई लैचै, एह् ध्याड़ा आया ऐ। आओ रलियै खुशी मनाई लैचै, एह् ध्याड़ा आया ऐ। आओ रलियै खुशी मनाई लैचै, एह् ध्याड़ा आया ऐ। आओ रलियै खुशी मनाई लैचै। आओ रलियै खुशी मनाई लैचै, एह् ध्याड़ा आया ऐ। आओ रलियै खुशी मनाई लैचै। एह् बेल्ला बड़भागा ऐ, एह् बेल्ला बड़भागा ऐ। एह् बेल्ला बड़भागा ऐ, एह् बेल्ला बड़भागा ऐ। एह् रलियै असें मनाना ऐ, ओ रलियै असें मनाना ऐ। रलियै असें मनाना ऐ, ओ रलियै असें मनाना ऐ। कसमां खाई लैओ सारे जने, कसमां खाई लैओ सारे जने, अग्गें पैर बधाना ऐ, ओ अग्गें पैर बधाना ऐ, अग्गें पैर बधाना ऐ, अग्गें पैर बधाना ऐ, ओ अग्गें पैर बधाना ऐ, ओ अग्गें, ओ अग्गें पैर बधाना ऐ, ओ अग्गें पैर बधाना ऐ। साढ़े बच्चे नाटक डिस्प्ले करा दे हे ते मेरे बड्डे भ्राऽ मोहन सिंह होर, भाई, इं'दी त्यारी, ओ रब्बा, एह् त्यारी बड़ी बड्डी ऐ जी, कुसै घबराने दी जरूरत निं ऐ, कुसै घबराने दी जरूरत निं ऐ। जेह्का अज्ज ढौंदा पौंदा, उस्सै अग्गें बधदे जाना ऐ। जि'नेंगी अज्ज अस परखी निं सका दे, इ'नें गै छक्का लाना ऐ। इ'नें गै छक्का। साढ़े कुड़ियें कविता बोली, निक्की गुड्डी, ते साढ़े च इक गुड्डी साढ़ी। जेल्लै में इसी बच्चे गी अपने मूंढै लेआ, ते मिगी सरस दा चेता आया। जेल्लै में इसी मूंढै लेआ, सच्चे, अस पठानकोट दा गुरु महाराज दे दरबार चा आए ते उज्ज पुलै उप्पर उतरे ते मेरी ड्यूटी ही मिडल स्कूल जोपड़। लगभग 7 घैंटे दा पैदल सफर था ते उज्ज दरेआ गी कोई छे-सत्त बारी पिच्छें टप्पना पौंदा हा, कदें पारी टप्पो, फ्ही इत्थुआं इद्धर ही टप्पो। ते असें दौनीं जने, में ते मेरी श्रीमती होरें, इसगी कदें कनारे चुक्कना, कदें पिट्ठी चुक्कना। तो अस ओह् 7 घैंटे दा सफर तय कीता। अग्गें मेरे दोस्त इक मक्खन होर उं'दे घर पुज्जे। उत्थै म्हल्लै छे-सत्त बच्चे, उ'नें बी इसी कुड़ियै गी छोड़ेआ ही नेईं। तो ओह् गल्ल करा दा हा भी मेरी गुड्डी, गुड्डियें लेई ते साढ़ियें धियें लेई इक सांझा मेरा सनेहा ऐ। धियां हुंदियां बेह्ड़े दियां शेरनियां, कोई पालियै दिक्खी लैओ। धियां हुंदियां बेह्ड़े दियां शेरनियां, कोई पालियै दिक्खी लैओ। धियां हुंदियां बेह्ड़े दियां शेरनियां, कोई पालियै दिक्खी लैओ। मता किश नेईं आखदे होई, अ'ऊं तुं'दा सारें दा शुक्रगुजार आं जे तुसें मिगी मेरे घर, की के साढ़ा घर एह् डिपार्टमेंट ऐ। बेशक असेंगी सिक्खने दा, दिक्खने दा ते इत्थै तालीम हासल करने दा मौका नेईं लग्गेआ। अ'ऊं बेटी कन्नै इक जिगर सांझा करा दा हा ते मेरी अक्खी च पानी आई गेआ कि एमएससी मैथमेटिक्स आस्तै मिगी सीट लब्भी गेई। ते जिसलै सीट लब्भी गेई, एह् 1986 दी गल्ल ऐ, पर इक समैस्टर कीता हा जेह्दे बिच शैल नंबर लेइयै अ'ऊं पास होई गेआ ते मेरी नौकरी लग्गी गेई। जिसलै नौकरी लग्गी गेई तो मेरे आस्तै ओह् दिन सच्चे गै बड़ा महान था। घरै दी ओह् हालत ते घरै दा ओह् म्हौल, मां प्यो दा आशीर्वाद कन्नै हा, पर उसी दुहराचै तां शायद अ'ऊं मता भावुक होई जां। तो जिसलै नौकरी ज्वाइन करी लेई ते अपने बीओ साहब गी आखेआ, उसलै ब्लाक एजुकेशन ऑफिसर होंदे हे, ते अ'ऊं जोनल एजुकेशन ऑफिसर रिटायर होआ, पर कुसै बच्चै कोई रिक्वेस्ट कीती, कुसै बच्चै कोई कम्म दस्सेआ ते नुहाड़े कन्नै बिल्कुल पिच्छें नुहाड़ी बुनियाद बनियै खड़ोइयै उस बच्चे दी सपोर्ट कीती। पर मेरे बीओ साहब ने आखेआ, "जां नौकरी ते जां पढ़ाई।" तो में रस्ता चुनेआ नौकरी, की जे बड़ी मुश्कल ऐ। उसलै 882 रपेऽ जेह्ड़ी पैह्ली तनखाह् ही, ओह् मेरे आस्तै लक्खां रपेऽ ही।